भैया कोटि कोटि प्रणाम करते हैं। और सुनील भाई के आदरणीय श्री देवेंद्र तिवारी जी के आशीर्वाद मिलो फिल्म में तो पक्का हो गया। जाके भाई भुला मत जाइए कि हमके पीछे तू कबले घूमई अपन बॉयफ्रेंड कबले बनई इहे जाने खातिर दिल बेकरार बा। अरे हो एक बार क्या हो बोलिए ना। अरे हो क्या हो अरे हो। अच्छा आपके बदले काजल जी के बदले सुनील जी। काजल जी के लिए कुछ कहिएगा एक लाइन। देखिए बड़े भैया का आशीर्वाद। एगो दुकानदारी भी बढ़िया बा। आदरणीय श्री हरेंद्र तिवारी जी दुकानदार साहब से आग्रह करब कि राहुल गरिमा में उपस्थिति मंच तो को के श्री हरेंद्र तिवारी जी भैया के प्रणाम। इहे जाने खातिर दिल बेकरार बा। इनके लिए कुछ कहिएगा का? काजल जी की ऐसे एगो गांव में एगो लड़की रहे। अच्छा जब कोनो लड़की देहात में रहेली से भले ओकरे घर के ऐसे परिस्थिति होके भले रोज रण हो खुताओ हो के बाकी जब जाली से हितई में तो जे हिंदी में बात करेली से। अच्छा आजकल देखत नहीं बड़ा बफर सिस्टम में चौमिन लागी जाता मुस्कान जी आप तो जाता से लड़की कहत रही सा भैया थोड़ा चौमिन है क्या भैया? अरे लाइट वाइट लीजिए ना भैया। भैया लाइट वाला होई है जाने खातिर दिल में करार बा। अरे ए हो एक एक दिल मंगवैया हजार पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। हमके पीछे तू कबले घुमई अपन बॉयफ्रेंड कबले बनई हमके पीछे तू कबले घुमई अपन बॉयफ्रेंड कबले बनई इहे जाने खातिर दिल में करार बा। अरे ए हो अरे हो एक एक दिल मंगवैया हजार पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। दिल धड़कता दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में मस्ती में इंतजार में दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार लड़का कहता सबके छोड़ ध्यान हमरा पदा हो दिल हम लेके दिल अपन खुदा हो ऐसे घोड़े के ना देखो ये बबुनी हमरा बारे रे कोनो खाए वाला चीज ना हो रहिया में चाली बाटत हो पीछा गइल हमारे छोड़ी ना कहे दिमाग बड़ चाटत हो दिल पूछ है बर्बाद बा
मंगवैया हजार पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा आगे भाव लगल समय कम बा चलते रहे दिल के दलानी में तोहरा के राखा सोरो हो भरी कर प्यार हो हक चल विकास के तोहबे के बना ला तू यार सुनील के तोहपे आधार बा ए गोलू भैया अब तीनों जना के चारों जना के कमर लचकावल कि है सुनील के तोहपे आधार बा अब अरे